छोरी, उरे नै आ। छोरी, उरे नै आ। आराम तै बोल लिया कर बाबू कदे तो। आज न्यू ए बोल है मेरा। हाँ, मेरा ब्याह हो जाएगा, चली जाऊंगी, फिर रोइयो भी ना। यो सामान कित तै ल्याई, बाजार में के? बाजार में कित जाऊं थी बाबू, थारे बटेऊ ने भिजवाया है। बटेऊ ने फूक दे ले। उन तै रिश्ता नहीं होई। जे करामत कर दिए मेरे आगे उनका। वो किसी बात करण लाग रहे हो तम? बावले तो नहीं होगे? अरे न्यू सामान क्यों फेंको थे? बैठ जा तू उरे। बाबू! पड़े रहने दे। आज पाछे उन तै बात नहीं कर लेगी, ना कोई सामान आओगा उनका। क्यों बाबू, क्यों हो गया ऐसा? दहेज के लोभी हैं, गाड़ी चाहिए उन्हें 17-18 लाख की, 11 लाख नगद चाहिए। मन्ने बिचौलिया तै ही 5 लाख बोली थी और स्विफ्ट गाड़ी बोली थी। तो बाबू, लेन देन की बात तो जदे होगी होंगी, जद अगले देखण आए थे। इब ये नई बात कित तै ल्याए हो थम? ये नई बात मैं ना ल्या रहा, वे ले रहे हैं। किसने बात करी आप तै? उसके बाबू ने। हाँ तो बाबू, उसके बाबू ने बात करी थी ना, उनने तो बात ना करी ना। जंगल में रहे वो, उन्हें धोरे ना रहंदा होगा। बाबू, वे इसे कोनी, मैं भी तो बात करती होंगी उन तै, मिली भी हूँ एक दो बार, मन्ने नहीं बेरा के। मन्ने भी बात करी थी उन तै, मन्ने भी ना लागे थे वे इसे। बाबू, हो जाया करे माँ बाप की सोच, फिर जरूरी थोड़ी है उसके माँ बाप वो सोचे उसी वो सोचता हो। इसा है, हमने नहीं बात करनी, बस। बाबू, न्यू रिश्ते टूट्या करे के? और? इज्जत बेइज्जती ना दिखती थमने? होए कद थे, इब्बे तो वे इतना करण लग गए, आगे क्या करेंगे फिर वे हमारी गेल? आज पाछे ना तो तू फोन करेगी, ना उनका फोन उठावेगी। और जै मन्ने करती मिलगी, मेरे तै भूंडा मत समझिए, कदे फेर कहवै बाबू मारे भी है। पीली माटी तो सुथरी सै, ले इसमें तो दो चूल्हे घल जाएंगे कि नहीं? के बात, या बाण तेरी छूटे कोनी माटी खाण आली? हम्बे, माटी खावणा। इन्ने तो छोड़ दे, फूंक दे इसने तो। न्यू कहूँ कोई छोरी देख ले। छोरी देख ले? हाँ। क्यों, वा देख के थे, के बात होगी? कोन्या वा आदमी कामल है। पहले तो न्यू कह था कि मैं वो करेटा दे दूंगा और 11 लाख रुपये दे दूंगा और सारा सामान दूंगा, नाट गया साहब। न्यू ले 5 लाख रुपये और वा स्विफ्ट कौन सी हो सै, उस गाड़ी कै सै? ये तो गलत काम करैं सैं इब तो। और देखे, मैं तो चूल्हा घालण नै तैयार हो रही, हैं? घल रहे हैं चूल्हे। पंडित पे मुहूर्त कढ़वाया, जबान सै के उनका के सै? किसी जबान होती, जबान हो तो ये काम करा है के? क्या नाटे था? साफ नाट गया, न्यू बोले तन्ने अपने छोरे खातर छोरी टोह ले, मेरी छोरी फालतू कोन्या। मूतै ना परे ना, तेरे बरगे घणे देखां सां न्यू कह, तेरी मूसां तक की राजी हो तो न्यू कह कर लिए, और न्यू कह हमने बतेरी छोरी। मन्ने तेरे तो पहले खसड़ कह दिया। फिर धमकाया क्यों ना? धमका दिया बंदड़ी, धमका दिया। मैं तन्ने दिखूं सूं के इसा भला के छोड़ दूंगा उसने। बता, उस आदमी का जबान ना कोनी, वो तो मन्ने इसा ए लाग गया। एक काम करिए, बाला है ना, उसके हाथ में छोरी सै, और बाला कह रही थी, न्यू बोली मैं करवा दूंगी। तो वा कहवै थी, तू उससे बात कर लिए सांझ नै जाके। मैं तो चली जाऊंगी, आप भी बात कर लियो एक आधा तै किसे तै। हाँ, कर लूंगा मैं भी जिक्रा, तू आइए उस धोरे। ठीक सै। मैं बैठे कान्या जा हूँ। देख, वा बीरबानी कामल थी, मैं तो उस्से कान्या देख के ना हाँ भरगी थी छोरी की। और वो आदमी तो इसा ए खोटा है, मन्ने दिखणा था अक यो दोगला है, और वा ए बात बन के ना रही। रिश्ता और देखना पड़ेगा। क्यों, क्या बात होगी? अरे तन्ने बेरा नहीं है, उनका तो टूट लिया। क्यों टूटे नहीं, क्यों टूट लिया? बताई कोनी, जिक्रा भी ना करे मेरे आगे। जिक्रा करया था और के करूं, कल तो फोन रहा है उनका। मन्ने के बेरा थारी के बहसबाजी हो रही, के बात हो रही है, के रिश्ता क्यों तोड़ा है वे? दहेज मांगे हैं। दे दे फिर, ये प्लॉट कटन लाग रहे तेरे किल्ले में तै। तन्ने बेरा है? मन्ने स्विफ्ट गाड़ी की बोली थी बिचौलिया तई, 5 लाख की बोली थी, अगले बोल रहे हैं 11 लाख दे और 17-18 लाख की गाड़ी दे, कड़े दे दूं? माँ, तेरा जमा ए बुद्धि में पत्थर फिर गया के? तन्ने ना बेरा सही के है, गलत के है, हैं? गाड़ी जब देण लाग रहे, उन्हें चाहिए फॉर्च्यूनर है। अरे भाई, जब छोरी बात करे है। तो फिर बात करे तो इसका मतलब है? छोरा तो ऐसा ना होगा, माँ बाप पता नहीं कम होंगे। बेच देंगे अपना। ले, 30 लाख वाली दे दूंगा मैं, आगे वे 50 लाख वाली मांगेंगे, फिर 60 लाख वाली मांगेंगे, क्या गारंटी है? छोरा ना होगा ऐसा, माँ बाबू इसे हैं तो। सुन ले माँ की बात, ना छोरा ने बेरा कोनी होया। घर ना 5 रुपए की चीज हो ना, सबने बेरा पाट जाए है। पर उनका घर ने हम गाड़ी देण ला रहे स्विफ्ट डिजायर, फॉर्च्यूनर तक का जिक्र आ गया, इस बात का ना बेरा उसने। तू तो घणा मत बोल, सुन गी? पहले छींक मारी थी तन्ने, अक ना करा, ना करा। एक बात तो माँ, जब छींक मारी तो कौन से अच्छे माणस लिकड़्या है? ते हमने रिश्ता ना तोड़्या, उनने तोड़्या है। छींक मारो चाहे चौथ करो यो। तो 2 बीघे जमीन दे देगा, तो तेरे पे के जोर पड़ा है? दे दिए दहेज, के आग लग जाएगी? एक मिनट। हैं, हैं। ये तो 2 बीघे बेच बाच के दे देंगे, उसके बाद में काल नै मुंह पाड़ेंगे, काल नै बालक हो जाए, फिर मुंह पाड़ेंगे चूचक, फिर क्या करेगी? न्यू के बेरा है। बस दे जाओ, जो एक बार अपनी औकात दिखा देना, वो जिंदगी भर दिखाओगा। कोई ना अपने बालक ने बेचना चाहता, सुन ली बात। सरकारी नौकरी लग रही है। और? तो इतना लोभ करेंगे नौकरी वाले? कदे भी ना करे, खुद की कमाई तै काम चाल्या करे। अरे, कदे माणस होया ए करे, सुन गी बात। तुम्हारे नसीब में लिखे है वो माणस। तो नौकरी आले तो भाई दहेज मांगेंगे, ढूंढ लो कितना ढूंढोगे। रिश्ता तो है माँ, लोगां की तीन तीन बालकां की है ना, उन्ने ब्याह ले हैं। ठीक सै। थारे तो बाबू बेटा का एक बात है, वो छोरी का जी तोड़ोगे। छोरी ने पसंद आ रहा है ना? हाँ। फिर? फिर आगे उन्हें ज्ञान सै किमे छोरी ने? अरे दुनिया की छोरी ने दहेज बाबत मारण लाग रहे हैं, आगे के बेरा तेरी छोरी ने मार दे वे इसे दहेज के लोभी। फालतू बात मत करे। छोरी के मन चढ़ रहा छोरा। बहुत स्याणे हैं। वो तो इतना स्याणा हो गया, बातां बड़ो लिया पिरिया। नू बेरा था, ये बातां बड़ो लूंगा और काल मुंह पाड़ देंगे। यो सांग हो रहा है। हाँ, बाप तो मुंह पड़वा दिया। असली बात तो वो मन्ने सारा बेरा है, पहले यो राजी ना था। सुन गी, पहले ते नाराज चल रहा है यो। अरे इसकी राजी तो क्या बात है? सुन, और क्या हो? मेरी बात हुई है। तू तो पहले राजी ना था, इब तसल्ली होगी तेरे। तेरे थोबड़े पे मारूंगा। यूं नहीं बेरा तेरे नीच इंसान है वे। कदे मन्ने कह रही है, कदे छोरे ने कह रही है। अरे अपनी छोरी ताई मैं सब किमे कर सकूं हूँ, घर भी बेच सकूं हूँ, धरती भी बेच सकूं हूँ, पर ऐसे लालची आदमी आगा भरया नहीं करता। हाँ, मैं मानू हूँ आपकी बात, पर आप एक बात बताओ प्रिया के बाबू, छोरी का मन पड़ रहा उसमें, इब अपनी इज्जत बचाण ते के करोगे? कुछ तो करना पड़ेगा, इज्जत नहीं है ना बच्चे। इज्जत बेइज्जती आली बात या है, काल ने फेर बेइज्जती होवेगी। इसे आदमियां गेल्या म्हारी निभै कोन्या। बात तो सही है आपकी। क्यूकर करेगी? कल ने फेर वे दुखी करेंगे। और म्हारी छोरी भूंडी ना है, पढ़ी लिखी है। ना, म्हारी तो खूब एक तो एक छोरा मिल जाएगा। सही बात है। कर लियो जब किसे तै बात बूत दोनों बाबू बेटा। माफ कर लूंगा। और हाँ भाई, तू जा खेतां में हो आ आज। जाऊँ बाबू। देख लेंगे और रिश्ता देख ले। माँ, एक तो प्रिया ने समझाने की कोशिश करिए। ठीक सै बेटा। इसी बात ना ना, ना, कुछ बात ना करो, समझाऊंगी। ठीक है, उन्हें बता दिए, काबल माणस ना आवे, बाकी मैं समझा दूंगा। और आ जाएगी उसका दिमाग में। रही बात मोह ममता की, अच्छा आदमी कोई बढ़िया मिलेगा, बोल जाएगी। ठीक। अरे मिल जाएगी, के भूंडी छोरी है, सुथरी छोरी है हमारी। म्हारी छोरी में कोई कमी नहीं है। या तो है। कोई उंगली नहीं ठा सकता म्हारी छोरी में। हेलो। हेलो। के बात, फोन भी ना करे, याद कोनी आंदी के? मन्ने एक बात पूछनी आप तै। पहले बात पूछ तू। घर ने किमे बात हुई है के? के बात होगी? के फिर अब बाहर तै पार्सल लेके आई तो बाबू ने हाथ में तै खोस के फेंक दिए। क्यों? आज पाछे उनका कोई सामान ना लेना, ना उनसे बात करनी। आपके बाबू ने किमे कही है के? ना, ऐसी तो कोई बात कोनी। के मेरा बाबू नू कह था, अक मेरी 5 लाख और स्विफ्ट गाड़ी की बात हुई थी लगन में देण की, अर इब आगले 11 लाख अर करेटा की कह है। गाड़ी के पैसे की बात कद होगी? ठीक सै, चलो, लेना देना तो होया ही करे, वो तो पुरानी रीत चलती ना, ना, के जरूरी है, किसने कही है? कोई ना, माँ बाप की सोच अलग होया करे, वा कोई बड्डी बात कोनी, पर जितना बापू का ब्योंत था, बिचौलिया ने उतनी ही बात करी थी। अरे माँ बापू फालतू की क्यों कहे, कित तै ल्याओगा बाबू इतने रुपये? तू टेंशन ना ले, मैं बात कर लूँगा, ठीक सै? के बात करोगे? बाबू साफ नाटे है, आज बाद में उन तै कोई रिश्ता कोनी रखना और मैं रिश्ता तोड़ूंगा। पागल है, किसी बात कर, नू रिश्ते टूटे रह गए। तो और के करूँ इब? मैं तो किमे बोली भी कोनी बाबू आगे डरती। बाबू इब नुए कहे है, अक इब उनकी ये बात है, तो ब्याह पाछे के जरूरी है, तन्ने खुश रखेंगे। तू टेंशन ना ले, तन्ने के लगे, तू तेरी बताओ ना। मैंने कही थी बाबू तै, अर जे मन्ने इसा ही लागे, तो थारे नंबर ब्लॉक कर देती। तू टेंशन ना ले, रो ना, मैं बात करूँगा बाबू तै, ठीक सै? ठीक है। ठीक। बाबू, माए। हाँ, के बात होगी? के बात होगी प्रिया बाबू तै आपकी? प्रिया के बाबू तै? और के हो था, वो गाड़ी गुड्डी के बारे में बात करी थी मैंने। गाड़ी की तो हुई थी बात, के बात हुई थी वो तो बताओ। वो गाड़ी की नहीं पूछे थे के जी, मैंने कह दी थी, माँ भाभी चलो ना, म्हारे तो या चीज कही थी, करेटा अर 11 लाख रुपये नगद, उस चीज ने वो नाटे है, नू कह, मन्ने तो स्विफ्ट कढवाई है। एक बात है ना बाबू, जो अपनी मर्जी तै किमे दे हो ले लो, मांग्या करे किसे पे। जब अच्छा भला कमाण लाग रहा, घर में सब क्यां की मौज सै, अपने कमा तै गुजारा होगा, उनका दिया तो होगा के। तो फिर उसका हाड पाट रह्या सै के? छोरी के ब्याह में तो खर्चे लाग ग्या करे भाई, उनने भी छोरा सरकारी नौकरी में लाग्या होणा चाहिए, उनकी डिमांड कोन्या, म्हारी डिमांड दीखगी। तो एक बात है बाबू, सब चाह करें भाई छोरी सुख में रहे, बढ़िया नौकरी आला हो बेटे, वो सारी चीज हो, फिर इसका मतलब अपन ने मांगना जरूरी थोड़ी है। अले जब ब्याह तो दे दे, ना दे टाल हो जाए। तो फिर जरूरी था भाई बिचौला के हाथ बेरा भिजवाणा, अक यो दे देंगे, यो दे देंगे, यो कर देंगे। तो ये बाबू, इस बात ने खत्म कर दो अड़े। खत्म कर राखी सै भाई, आज पाछे वो छोरी तै बात नहीं कर लेगा, समझे? जिस ढाल वो बोल रहा था ना, एक तलाक तै रिश्ता कोन्या करूँ भी हो। तो या कौन सी बात होगी बाबू, बात ना करनी, वो ना करना। जब तो पहला बोला छोरी देख ले भाई, पसंद कर ले भाई, तो बातचीत होगी सारी बात, इब न्यू को टाल कर दे, यो कोई मजाक थोड़ी है। मजाक तो कोन्या, मजाक तो अगले ने बना दिया। और ब्याह आले दिन इसी करामाती कर दिया, फिर कित बड़ूं? हाँ? तो मैं कित बड़ूं, बात पूछूं ना। क्यों भाई, पाणी भर गया इस देश में, छोरी सामड़ गी? तो रोज रोज यो काम रह गया के? आज दूसरी, तड़के तीसरी देखांगे, फिर उनतै बात करांगे, उनतै मन मिल जाएगा, फिर उन्हें छोड़ के फिर तीसरी तै फिर बात करांगे। इसा किम्मे ना होंदा, समझ गया? जो कहूँ सूं ना, उस चीज ने कर ले। मतलब जो बड़ी गाड़ी देगा, उड़े ब्याह होगा, ना तो ब्याह होए कोनी। घणा दादा मन्या बने तू, जो करण लाग रह्या सूं, ठीक करण लाग रह्या सूं। हाँ, तो फिर और किते मैं भी ना करूँ बाबू, ठीक सै। करणा तो पड़ेगा बेटा, उठे जित मैं चाहूंगा, समझ गया? और भूल जी, इसने काढ दी दिमाग में तै। तो फिर रांडा रह जा, मैं कोनी करदा। रह जाएगा रांडा, करके दो दिन बात, अरे वो आए बन्नो दिखण लागी, क्या ना माँ बाप दिखे थे इतने? अरे डिमांड तो उनने भी चाहिए थी, उनने भी तो लाग्या होणा चाहिए था। आज फिर मन्ने कह दिए गाड्डे की तो कालजा पाट गया उनका। न्यू कह दिया, छोरा आला मांगे सै, ठीक सै, करके दिखाइए तू मन्ने दूसरी जगह, मैं भी तेरा ए ना बाप सूं। कुलदीप है, रुक एक मिनट। हाँ बाबू। या है छोरी, इस तै करूँ तेरा रिश्ता भी। या छोरी, इस तै करूँ रिश्ता? हाँ। क्या मतलब है इस बात का? मतलब क्या होता, तू किते देखण जा कोन्या इबे। तो मतलब घर ने छोरी बनाने लग जाओ? हाँ, घर ने लिया मैं इसने, तेरी मौसी बाला ने भेजी सै। न्यू कौन कह रहा बाबू, इतनी मौसी ने भेजी है। पड़ोसियां ने बेरा पाट गया, थूकेंगे थारे पे। एक छोरी भी घर आने लगी इनके, के कदी मर गया के? हाँ भाई, जे किसे के माँ बाप ना हो, इसका आगे पाछे कोई कोनी, ना माँ, ना बाप, ना भाई। घर तो सही इसका, तम घर ने जाके देख लो, और तमने बेरा जब मैं करूँ कोनी, तो मन्ने क्यों दिखाओ तम ये? तो मैं देख के ले आऊंगा इसने उरे। तेरे कै बार मन्ने हाड़े खाए रे, चाल देख्या, देख्या। तो जो मन्ने करना है कोनी किते और, तो मैं क्यों देखूंगा बाबू, न्यू बता। क्यों कोन्या करना रे? ना करना, या किमे बात होई? मैं उससे करूंगा ब्याह, बस बात खत्म। जिस गेल तमने सगाई करी शुरू में, ये भी या ले आओ और ले आओ, किसे ने ले आओ पकड़ के, ये चश्मे लगा के आओ और मन्ने के दिखाओ ये चश्मे लगा के, मैं कोनी करूँगा। मैंने तो पहली बार नहीं लगाए, मैं तो डेली लगाती हूँ। हाँ तो ठीक है, लगाओ जी आप, बढ़िया है, लगाया करो। भाई, अच्छा वो काम सै इनका, किमे वो कोन्या कर ले, किमे ना धरया इन एड़िया में। बाबू, एक बताऊं, मन्ने कोई मतलब कोनी, के काम है इसका, मिल सीटी मारे है, मन्ने कोई मतलब कोनी, मैं उससे करूँगा ब्याह। अंकल जी, जब उसी से शादी करनी थी, तो मेरे को क्या बेइज्जती करने के लिए बुलाया था यहाँ पे? इसी बात कोनी बेटा, मान जागा कि जा कूद गया। ना सब बात का बेरा बाबू, ठीक सै, जब तन्ने रांडा रखना हो ना, तो बात अलग है, ब्याह तो करूँगा मैं किते भी। मैं भी देखूंगा, दिखा किस ढाल ना करेगा तू, मेरे तो ऊपर कूद के जा। चल बेटा, तन्ने चाह पानी पियाऊंगा, भीतर आ जा। अंकल जी, आपको पता है ना, मेरे लिए रिश्तों की कमी नहीं है, फिर भी मैं आपके कहने से यहाँ पे आई हूँ। हाँ, बेरा है बेटा, वो तो मन्ने। आज चाह पानी पी, हो जाएगा इसका दिमाग सीळा। प्रिया, आड़ै आ। क्या हो गया भाई, भीतर आ जा। कोई नहीं। बाबू। तो माए। बाबू भीतर है ना, भीतर आ जा। कोई ना, भीतर भी बेरा पाट जाएगा। माए, कित बड़ रहे हो? क्या बात होगी? बात किमे ना हो रही, तन्ने बुझिया कित आई है? कड़े तो आई है। वो कुलदीप जी का फोन आ गया था। देख ले, कुलदीप जी। हाँ, तू माना नहीं, तन्ने दिखा ना घर में क्या बात हो रही है, समझ में नहीं आती। तो माँ, मन्ने भी तो कही थी थारे तै, उसके माँ बाबू की गलती है, उसकी कोई गलती कोन्या। ना, उसकी कोई गलती नहीं, माँ बाबू किमे कहे जा, वो रोकण आला कोन्या। तेरै शर्म कोनी? तो तेरे तो साफ ना आ रही, उससे बात नहीं करनी, और तू उससे मिलण जा है। भाई, मेरा रिश्ता हो रहा है उसकी गेल्या। वो तेरा रिश्ता? हैं? जान दे। मार भी नहीं इसके। क्या खून काढ दिया, देख। देख डंगर तू, न्यू ना ये बताओ कि रिश्ता हो रहा है। तोड़ा मैंने दिया, इब या दादी बनेगी के? इब तो चली गई, आगे चली गई, टांगां ने काट दूंगा तेरे ना। से। रोटी नहीं दिखावे है। हाँ, आराम तै समझाऊं, बालक सै या। बेटा, दुनिया सुनती होगी, के कहेगी? अरे, कही दी मैंने, इतना या पागल समझ रही है हमने। जब हमने उससे रिश्ता तोड़ दिया, अर या उससे मिले, जब ना देखती दुनिया। तन्ने देख्या कोन्या, उसके मुंह में तै क्यूकर खून पड़न लाग रहा था। वा काम मार खाण के करे है। अरे तो मन मारी है, आगे तो जान तै ही मार के दिखा दूंगा। बेटा, थोड़ी धीरज रख, सुन के बात। माँ, सदा मेर ना लिया कर। मेर तो मैं तेरी भी लूँ हूँ, तेरे के ना मेरी ले रखी है बाबू। क्यां का धीरज रख, तेरी बिगाड़ी ओड़ है वा। जवान बेटी है, तू तो समझ जा। या लुगाई मन्ने शुरू ए तै पसंद नहीं थी, म्हारे करम फूटणे थे। बाबू, तेरे करम नहीं, ये सारा कुणबे करम फूट रहे हैं, ठीक है? ये फोड़े ओड़ है। बाप बेटू दोनों निखट्टू किते के। हाँ, ये ना निखट्टू। हेलो। हेलो। हाँ प्रिया। आज के बाद आपां कदे ना मिलां, बस। के बात कर रही है? आखिरी फोन है। क्यों? क्योंकि चाहे आपां कितनी ही कोशिश कर ल्यो, पर मेरे घर के अपना ब्याह ना होण दे। आज मेरे भाई ने मेरे इतने मारे हैं, खून तक काढ दिए मुंह में तै। खून तक ही काढ दिए? यार, नू कौन मारा करे अपनी बाहण का? पागल है के वो? फिर तेरी माँ कुछ ना बोली? माँ के बोले थी, माँ भी उन्ने की बड़ बोले है। बोली, "घर में इतना सब होण लाग रहा है, तू फिर भी ना सुधरती।" तो नू मन्ने के गलती कर दी? थमने रिश्ता करया था, नू अपनी मर्जी देख्या था के मन्ने? कितनी बोलूं तो बाबू भाई का आगे, और मेरा भाई बहुत खतरनाक है, थमने ना बेरा। वो जितना मेरे ते प्यार करे है ना, उतना ही छो भी है उसमें। तो यार, छो सही चीज खातर हो है, कोई गलती थोड़ी करी तन्ने। यार, मैं भी सही बताऊं, तन्ने छिक लिया, मतलब, बाबू का कहे, पल्ले नहीं पड़ रही ना, मेरी माँ मान रही यार, बेरा कोनी के चाहूँ, भगवान जाने। कोई बात ना, तो इब जड़े आपके घर के आपके सगाई करे ना, उड़े आप कर लियो। ये नू, बस, टेक दिए गोडे। तो और के कहूँ, के जवाब दूँ, बताओ? यार, एक बात आ, आपां घर की मर्जी ते मिले, अपनी मर्जी ते कोनी मिले। फिर के अलग होण खातर मिले थे के? हैं? रो ना तू प्रिया। गलती तो मेरे घर क्यां की भी कोन्या, आप समझाओ ना अपने घर क्यां ने। अरे यार, मैं, चल ठीक सै, धर एक बार तू। कुलदीप? ओ कुलदीप, के बात है? किम्मे ना। बताओ। हमने तो भाई छोरी पसंद कर दी तेरे खातर। बाबू, एक बताऊं, रोज की रामायण होगी। मन्ने ये जोड़े हाथ, जो तुम्हें ठीक लागे ना, वो कर लो तम। ठीक सै, तम तो मानो कोनी मेरी, मैं मान ल्यूं। बाकी एक बात बताऊं, खुश नहीं रह पाऊंगा मैं इस गेल्या। तमने करना जो कर लो बाकी। क्यों नहीं रह पाओगा भाई खुश? के नहीं है मेरे, सब कुछ तो है। और बेटा, वो चीज ध्यान होगी ना, वो उठा शहर वाला प्लाट और वा कोठी, ये मेरे नाम कर दियो। ठीक है अंकल जी, कर दूंगी। और वो कुछ बताओ। कैश। ठीक है। कितना अंकल, कैश कितना बताया था, एक बार दोबारा बताइयो। बेटी, 11 लाख देणी है तो घणे है, हमने तो 21 लाख मांगे थे। आंटी जी, मैं कहाँ लेके जाऊंगी इतने सारे धन को, तुम्हारा ही है सब कुछ। ठीक सै, म्हारा ए सै तो। ठीक है, इसके सै भी कौन बेचारी का, आगे पाछे कोई सै ना। ना, आगे पीछे क्यों ना, तम रहे इसके आगे पीछे। हाँ, अब तो तुम ही हो, और कौन है? अरे, के कमी सै बालक में? अच्छी तो नौकरी लाग रही, सुथरी छोरी रही। किम्मे कोनी दिखदा माँ, सुथरी तो वा भी थी। फिर एक मिनट, तमने के प्लाट कोठी वा दिखे, एकली सै, माँ बाप सै कोनी। सारा धन चाहिए तमने, बोले सुथरी, रहने दे सुथरी, ना बताओ मन्ने। उसका तो माँ बाप थे, उसकी ना चाली। अर या तो देखिए बटवासी सै। इसने तो आगे पाछे वाए दिखे सै। कोई ना, ठीक सै, मेरी किन कर लियो तुम। और कुछ बताओ, और कुछ चाहिए हो? बस और के चाहिए बेटा अपना, जो कही थी इसने पूरा कर लियो। रुक जाओ अंकल, मैं भरूंगी थारी झोली। मन्ने घणा पे सुन ली थारी शिकायत, और थारी रिपोर्ट आ रही है मेरे धोरे। मन्ने सारी रिकॉर्डिंग कर ली थारी। के कह है? रिकॉर्डिंग कर ली? रिकॉर्डिंग का के मतलब करण का? रिकॉर्डिंग न्यू कर ली अंकल, मैं पुलिस में लाग रही हूँ और थारे खिलाफ किसे ने रिपोर्ट करी थी कि तम छोरियां की जिंदगी खराब करो हो, रिश्ते कर करके दहेज मांगो हो। म्हारे तो घर में एक भी कोनी आई सै, किसका धोरे दहेज मांग लिया हमने? आंटी, रिकॉर्डिंग बोलेगी, आप ना बोलो, सब किमे रिकॉर्ड हो गया। ले लो दहेज। भीतर जाओगे थम सारे। और फिर हमने मांग लिया, तन्ने भर दी झोली, पुलिस की धौंस दिखावै के? रुक जा अंकल, जेल में बेरा लागेगा जब दो टिकेंगे ना तड़के और सांझ, जब सारी बोलोगे सच। जेल में माणस ए जां, जानवर कोन जांदे। और कौन सा तन्ने म्हारे तै दे दिया? कौन सा म्हारा ओबरा भर दिया? आंटी, यो जो तू मुंह बना रही है ना सूधी छिपकली बरगा, या सारी उतरेगी तेरी सूधी छिपकली जेल में। टेंशन ना लेवे। हाँ, देख लेंगे हमने। और म्हारे बरगे टकरे भी ना सां इसे, हम भोले आदमी सां। आंटी, तू के समझ रही पुलिस आळां ने? थम दहेज मांगोगे और दूसरी छोरी पे उनने मजबूर करोगे। किसने रिपोर्ट कर दी सी? एक छोरा सा हमने, किते रिश्ता तय करया ना सा, मांग लिए दहेज। और फिर अपने घर में सौ बतलावांगे। आंटी, बतलाना जुर्म नहीं है, पर दहेज मांगना जुर्म है। और भीतर जाओगे ना, सब समझ में आ जाओगा। म्हारा छोरा पढ़ाया लिखाया और कोई कमी नहीं म्हारे बालक में। बेटा, म्हारे पै गलती होगी, हमने नहीं बेरा था तू पुलिस में लाग रही ना, हम क्यां नै मांगां थे दहेज। मतलब मैं पुलिस में लाग रही हूँ, मेरे पे ना मांगो, औरां पे मांगोगे दहेज? ना जी, हम ना मांगते किसे पे भी, ना हम मांगां। बस मन्ने ना बताओ, खड़े हो और जेल का रास्ता नाप ल्यो। देखो के हो, चलो, बाहर गाड़ी खड़ी है। ना जी, इसा तो काम ना करो जी। आंटी, आज जोड़ने हैं तो जेल में जाकर जोड़ियो। चलो। के है, भिंडी भिंडी तोड़ लिया करे, होगी होंगी। ये तो रह रही है। रह रही है? हाँ, दो चार दिन और हो जाए तो सही हो जाएगी। आड़ै आ जा ना बेटा। आ जा, आड़ै आ जा। आड़ै बैठ जाओ, आड़ै बैठ जाओ। सुतरा के मावड़ भूंडा लागूंगा। सुणा दे, कित होया? कित्ते ना गया था, कित्ते बातचीत करी थी। अच्छा। उनके बारे में बेरा पाट्या, अपना प्रिया रिश्ता नहीं करया था। हाँ। अरे उनका जिक्र ए मत करया कर। बाबू, मानूं मैं तेरी बात। तेरा गुस्सा जायज, बात तो सुन ले पहले। उसकी माँ ने उस खातर एक छोरी देखी थी, वा थी पुलिस आळां में। माँ तो लालची सै उसकी, दहेज मांग लिया, अगले ने कर ली रिकॉर्डिंग, फंसवा दिए सारे। ये ढाल के नीचे गेल्यां यो काम होना चाहिए। आपां तो थोड़े ठंडे आदमी थे। और सही है, ऊपर वाला सब किमे देखै है। समझी बात, उसके घर में देर है, अंधेर नहीं है। माँ, जिसा तम सोच रहे थे ना, इसा किमे भी कोनी। क्यों? हाँ मानूं, उसकी माँ लालची है, खूब बड़ी आली। दहेज मांग्या, अपणा मांग्या, अगली भी मांग्या, तो छोरा में कोई कमी कोनी। इब बेरा पाट्या, वो तो परिवार के गेल झुक गया। परिवार की मान मान के उसने अपना रिश्ता तोड़ दिया था ना। वो बहुत धर्मात्मा आदमी है। इसा तन्ने इब के बेरा पाट गया अक वो धर्मात्मा आदमी है? हाँ माँ, बेरा पाट गया। सवेरे गौशाला में जा है, के बेरा कितना तो गुड़ गेर के आवै है, और दान पुण्य की जगह हर बार दान करे वो। वो आदमी लालची कितना हो सके है? तो मैं सच्चाई कहूँ बाबू, मैंने खुद खाते चेक करे है, कितना दान कर रखा उसने। अच्छा रे। हाँ, वो अपना सरकारी नौकरी में जो कमावै ना, उसका आधा हिस्सा दान में दे दे है। ये बता। तो प्रिया जो कहे थी वो सही था? हाँ, सही था। बस मैं भी यही देखूं था, क्योंकि मैं नहीं कह पा रहा कर कहने, पर वो क्या करना है, कई माँ बाप का नहीं मर ले, वही चीज़ उसने करी। पर ये मैं न्यू चाहूँ हूँ। लायक है, माँ बापां के नीचे दब गया, बोल नहीं पाया वो। वाहे तो कहूँ हूँ, और उसके माँ की की सजा उसने क्यों मिले? यो टाइम अपना उसका साथ देने का है बाबू। मैं तो न्यू कहूँ मेरे गेल चालो और आपां उसने बचा के ल्यावांगे। और बाबू, आपां तो सारे गलतफहमी का शिकार थे, और इब सच्चाई का बेरा पाट गया तो अपना हक भी यो बने है। और वो भी, प्रिया भी उससे गेल खुश है। मैं तो न्यू चाहूँ हूँ, एक बार आपां चालां, इस झंझट में उसने लिकड़ा द्यां, और फिर बाद में प्रिया ने बता देंगे सारी सच्चाई। या बात सही है, प्रिया ने भी ये बात बताई है मैंने। ना बाबू। सरप्राइज देवांगे। जितना उसको दुख दिया है ना, एक दिन तो खुशी देवांगे। और चाल, या बात है तो उन्हें छुड़वावांगे। चलो। चल। मदद तो करनी चाहिए भाई। आ जाए माँ। चल, चल। नमस्कार जी। नमस्ते, बोलो। बोलना तो क्या था जी, वो कुलदीप का केस आ रहा है जी आपके धोरे। अच्छा, वो जो दहेज के लालच में आए हैं? हाँ जी, हाँ, वही। उनके बारे में बात करनी थी। उनके बारे में बात तो करनी है, पर थम कौन हो? वे जी झूठा केस में अंदर है और मैं आपने सच्चाई बताना चाहूँ। सच्चाई बताणा चाहो तो काल आइयो, आज मेरा ऑफ है। मैडम, आपका तो ऑफ है, लेकिन थोड़ी बात तो सुन सको हमारी। ये मेरा ड्यूटी टाइम नहीं है, यहाँ पे कैसे सुनूं? रिक्वेस्ट है मैडम आप पे। चलो ठीक है, बोलो। कुलदीप का रिश्ता पहले मेरी बहन के साथ होया था। ओ अच्छा, ईब समझ गई मैं के बात है। थारे पे भी दहेज मांग्या होगा ना, तम टेंशन ना ल्यो, ईब यो केस मेरे हाथ में है। अर मैं बताऊंगी उनने के दहेज क्यूकर मांग्या करें। ना मैडम, हमने सारा बेरा है कि वो रिश्ता आपके गेल्यां करना चाहवैं थे। उसकी माँ ने आप पे दहेज मांग्या था, आपने कर ली रिकॉर्डिंग, उसके बाद वो जेल में है। लेकिन सच्चाई बताना चाहवां हम, ऐसा कुछ भी नहीं है कि उनने हमारे पे दहेज मांग्या हो। हाँ, उसकी माँ थोड़ी ही बहकावा में आ जा है, आस पड़ोसी वाले ताने मार दे हैं कि म्हारा इतना कुछ मांग्या, बातां में आ जा है, मोटा दिमाग उसकी माँ का। बाकी छोरा, छोरा तो बहुत बढ़िया है, इतना तो दान कर दे है। अगर वो 40,000 रुपये कमावै है ना, तो 30,000 दान करे है। तो बताओ, वो मांग सके दहेज? आंटी, सही कहवै थारा छोरा। बिल्कुल सही, बहुत सीधे माणस हैं, बेरा ना क्यूकर बहकाई में आगे। वैसे भी थारी बात सुन के न्यू जाहिर होवै है कि थम सच बोलो हो, पर ईब इस बात का याड़ै कोई फैसला कोनी होवै, काल 10 बजे होगा। बेटी सही बोल रहा है, उनके बारे में हमने सारे का पड़ोसियां में, सारे गाम में पता कर लिया, लड़का बहुत अच्छा। जे अंकल आपने इतना ही अच्छा लागे है तो काल नै गवाही देणी पड़गी, तो थम तैयार हो? बेटा तैयार हाँ, जिब तो थारे धोरै चाल के आए हैं, ताकि किसे बेकसूर ने सजा ना मिले। और ठीक है जी, कल आ जाओ थाना में। बहुत बहुत धन्यवाद आपका। ठीक। चलो। ठीक है बेटी। बेरा है, एक बार तो मन्नै कती न्यू लागण लाग गया था कि बस इब अपणा ब्याह ना हो। उस दिन भाई नै हाथ ठाया ना, उस दिन तो मन्नै सारी उम्मीद छोड़ दी थी। पर न्यू कह्या करें ना, भगवान जो जोड़ी बणा के भेज दे ना, उननै मिलण तै कोई ना रोक सकता। या तो है, लागे तो मन्नै भी न्यू था, जिस तरह माँ बाबू बिरच रहे थे, दहेज, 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 दहेज। कोई ना, ये सब ठीक हो गया। हाँ, या तो है। चलो, घर क्या कर लागी, उननै बेरा पाट गया, ऐसा नहीं करना चाहिए। मेरे तै तो माँ बाबू तै बात भी ना करी जा रही, संकोच सा हो रहा बात करते हाण भी। संकोच क्यों हो रहा इसमें? फिर भी आपने जिद्दी तो करी थी ब्याह खातर, अब खुद तो ही मान गए। गलत कर दी जिद्दी? ना, मैं कोन कहती मैं। बस तो फिर थोड़ी बहुत जिद तो करनी पड़े। है ना? या तो है। मिल ले एक बार माँ बाबू तै भी, आ जा, क्यों शर्माओ? देख भागवान, जो पीछे गया ना, उसने थूक। अर ये बहू आगे किम्मे भी जिक्रा मन्ना करिए। इब इसने अपनी बेटी बना के रख, सुथरी ढाल घर बस जाएगा। देख, लास्ट में ये अपना काम आए है। बहू तै बतला लो, टाइम मिल गया तो। ठीक है सै बेटा, ले बहू तै तो मिल ल्यूँ। बेटी, घर तेरा, बाहर मेरा, इस खोआ चढ़ अर इस उतर, मेरी लाडो नै मैं खूब प्यार तै राखूंगी। और बेटा, ये म्हारे भूल का थप्पड़ लाग रहा था। अक जो हमने तेरे बाप पे इतना मांग लिया और वो कर दिया, म्हारा ही भी आँखां पर पट्टी खुली सै। अक दहेज तो लेना भी पाप सै, देना भी पाप सै। मन्नै तेरे बाप गेल्या के के नहीं करी, और आज देख, उसे ने म्हारी इज्जत बचाई है। अर स्याणा, दहेज का तो नाम भी भुंडा सै। ठीक है स्याणी, दहेज कोन्या यो, यो तो एक कोड होंदा जा इस समाज में, और इस बिना तो आज कोई रिश्ता भी करके राजी कोन्या। ठीक है सै, इसी गलती कोई मत ना करियो जो हमने करी सै। कोई बात ना माँ, भूल जाओ इब सारी बात। भूल गई बेटा।